يا رسول الله، مؤمن ٻانهي وانگر صبح گذريو. پاڻ فرمايو، جي مؤمنن وارو صبح گذريو ٿي ته ٻڌاء نشاني ٻڌاء. يا رسول الله، ويٺو مديني ۾ هوس پر جنت ۾ جيڪي جنتي هلن گهمن ٿا پنهنجي اکين سان ڏسان. اسان ته هن ڀت جي پويان دٻي ڳوٺ کي به ڪونه ٿا ڏسون. پر هي وليء جي نظر آ، هي اصحابي جي نظر آ، چئي ٿو سائين ستن آسمانن کان مٿي جنت ۾ جيڪي بهشتي گهمن پيا اهي اکين سان ڏسان. الله تعاليٰ پنهنجي دوستن کي اها ديد ڏيندو آهي جو ڪڏهن ملائڪن کي به ڏسي وٺندا آهن. مبارڪ ڏني حضرت ابراهيم بن ادهم مسجد الحرام ۾ ويٺو هوس، ڏسان ته ملائڪ لٿا ۽ نور جا دفتر هين انهن تي لکن پيا نالا. حضرت ابراهيم بن ادهم چيو ته مون انهن کان پڇيو ته هن دفتر نور واري تي ڇا ٿا لکو پيا؟ چيائين الله جي ولين، الله جي دوستن جا نالا ٿا لکون. ڪنهن جا؟ ڪنهن جا؟ حضرت ابراهيم بن ادهم چيو ته مون چيومان ڀلا انهي لسٽ ۾ منهنجو نالڙو به لکندؤ؟ الله جي دوستن ۾ منهنجو نالو لکندؤ؟ فرشتي چيو، ابراهيم! تون اڃا الله جو دوست نه بڻيو آهين، هن لسٽ ۾ تنهنجو نالو نه لکندو. فرشتن چيو ته انهي جي اسان کي خبر ناهي ته انهي جو نالو ڪٿي لکجي، تيسين هڪڙو ٽيون فرشتو لٿو، چي مان الله جو تازو حڪم کڻي آيو آهيان، رب فرمائي ٿو ته اي ملائڪو! جيڪو منهنجي دوستن جو دوست آ، اهو به منهنجو دوست آ، انهي جو نالو به منهنجي دوستن ۾ لکي ڇڏيو. آهي نه جمع وارا خوشخبري آهي نه واڌائي الله جو شڪر آ اسان ولين سان محبت رکڻ وارا اسان کي هر ولي سان هر ولي سان اسان جو پيار آهي ۽ پيرن جو پير دستگير اسان جي اکين جو ٺار اسان جي دل جو دلدار. جيڪو پيرن جي پير جو منڪر آ، اهو دنيا ۾ خوار آ، آخرت ۾ خوار آ، هتي به برباد هتي به برباد. ۽ جنهن جي پيرن جي پير سان محبت آ، ان جو هتي به هتي به. ڳالهه گڏ ٿي وئي نه، جڏهن الله جي دوست سان دوستي آ نه ته ان جو نالو به الله جي دوستن ۾ لکجي وڃي. رب کان اها دعا گهرو الله ڪري ته الله وارن سان محبت رهي، عشق رهي پر انهن جي دشمني کان، مخالفت کان، گلا کان رب بچائي. چئو صلي الله. الله جو ولي، خدا جو برگزيده ٻانهو مجلس ۾ ويٺو هو، مريد جماعت گڏ ويٺي هئي. بزرگ پنهنجي مريد کان پڇيو، پٽ! ليلة القدر جي جيڪا رات آ نه، ان ۾ ڇا دعا گهربي سا قبول. ليلة القدر ۾ دعا رد نه ٿيندي آ. چئو دعا رد نه ٿيندي آ. مريد کي چيائين، پٽ! جي نه اها رات توکي ملي وڃي پوء الله کان ڪهڙي دعا گهرندين؟ چيائين، مان جي توکي اها رات ملي وڃي نه دعا گهرندس مولا مون کي دنيا جي ڀلائي نصيب ڪر آخرت جي ڀلائي نصيب ڪر. ائين گهرندس. وري ٻئي مريد کان پڇي، پٽ توکي ڇا ڇا گهربو؟ جي توکي ليلة القدر جي رات ملي تون ڪهڙي دعا گهرندين؟ چيسين، مان دعا گهرندس الله تعاليٰ مون کي قبر جي عذاب کان بچائي. ڏاڍو ڏکيو آهي قبر جو عذاب. الله تعاليٰ مون کي جهنم جي باهه کان بچائي، آخرت جي عذابن کان بچائي، مان اها دعا گهرندس. وري ٽئين مريد کان، پٽ تون ڇا دعا گهرندين؟ چيسين، مون کي پٽ ڪونهي. دعا گهرندس الله سائين مون کي پٽ ڏي. وري ٻئي مريد کان پڇيو، بابا توکي جي اها رات ملي تون ڇا گهرندين؟ چيائين، مان دعا گهرندس، مولا مون کي جنت نصيب ڪر. هر مريد پنهنجي پنهنجي ڳالهه ڪئي. جيڪو ڳجهائتو فقير هيو مريد، ان چيو ته اسان هڙني کان پڇي، ڀلا هاڻي توهان ٻڌايو ته اها رات توهان کي ملي ته توهان ڪهڙي دعا گهرندو؟ اسان ته پنهنجو راز دل جو توهان کي ٻڌايو، اسان هي هي دعا گهرنداسين، پر قبلا جي توهان کي اها رات ملي ته اوهان ڪهڙي دعا گهرندو؟ سائين فرمايو ته بابا جي مون کي ليلة القدر جي رات ملي وڃي ته مان الله کان دعا گهرندس مولا مون کي پنهنجي ولين جي محبت انهن جي صحبت نصيب ڪر. پنهنجي ولين جي محبت پنهنجي دوستن جي صحبت. چئي اهو ڪيئن ڀلا؟ نه دنيا نه آخرت نه قبر نه قيامت نه جنت ڪجهه به نه رڪيا. سائين فرمايو ته پٽ جنهن کي الله جي دوستن سان محبت ۽ صحبت ملي وئي دنيا انهي جي ڀلي آخرت انهي جي ڀلي کير پٽ انهي کي ملندا جهنم جي باهه کان اهو بچندو جنت جو حقدار اهو ٿيندو. جنهن جي الله جي دوستن سان محبت ۽ صحبت هجي، انهن سان پيار هجي، دل جو تعلق ۽ ڳانڍاپو هجي. ۽ هي ته ٻه ٽي واقعا توهان کي بزرگن جا ٻڌايم، هاڻي اچو توهان کي مديني واري جي حديث. دل حاضر اٿو؟ ڪن کليل اٿو؟ ڪنن ۾ ڪپهه ته ڪونهي نه پيل؟ حضرت انس ٿو فرمائي، سنن ابن ماجه ۾ مسند احمد بن حنبل ۾ روايت آهي. حضرت انس بن مالڪ رضي الله تعالٰي عنه ٿو فرمائي ته هڪڙي ڏينهن مديني واري سائين جي ڪچهري ۾ ويٺا هئا. سهڻي نبي جي ڪچهري. سبحان الله سبحان ڪيڏي ڀلي ڪچهري. سبحان الله. چارئي چڱا چوڌار هيا هيڪاندا حبيب سين. سبحان الله. چار يار هجن اصحابي ڪالنجوم بأيهم اقتديتم اهتديتم منهنجا هڙئي اصحابي ستارن وانگر جنهن جي پٺيون لڳي پوندو توهان هدايت وارا. سبحان الله. اصحابي ويٺا آهن. ڪچهري دلبر نبي جي لڳي پئي آ. سهڻي نبي جو ديدار. سائين فرمائن ٿا جي ايمان سان منهنجي آڱر جي ننهن جي پشت کي ڏٺو. سبحان الله. آڱر جو ننهن. مديني واري سائين چهرو پاڪ نه ڏٺئي، جسم اطهر نه ڏٺئي، رڳي هي ننهن مبارڪ ڏٺئي نه، انهي تي به دوزخ جي باهه حرام. سبحان الله. جهنم جي باهه نه ساڙي ويندي. جي مديني واري جو ديدار ڪيو، چئو اهو جنتي. سبحان الله. نبي جا صحابي سڀئي جنتي. عداوت انهن سان رکن لعنتي. نبي جا صحابي، نبي جا صحابي، آهن جنتي، جنتي، جنتي. اسان به ويٺا آهيون، ڪچهري لڳي پئي آ. حضرت انس ٿو فرمائي. सुहिणे नबी जी ख़िदमत में मदीने वारे साईं जी बारगाह में ऐं अचे अर्ज़ कई, मत साअत या रसूलुल्लाह, या रसूलुल्लाह क़यामत कॾहिं थींदी? मूंखे ॿुधाए त क़यामत कॾहिं क़ाइमु थींदी? त मदीने वारे साईं फरमायुसि, मा अअददत लहा, क़यामत जे लाइ तो छा ठाहियो आहे, छा तयारु कयो आहे, कहिड़ा अमल कया अथई? क़यामत जो थो पुछी, क़यामत में त हिसाब किताब पुछणो अमल जो थींदो, पहिरियों पहिरियों पुछणो नमाज़ जो थींदो, पहिरियों पहिरियों केस खून जो हलंदो, कंहिंजो रत हारीन, कंहिंखे नाहक क़तल कईन, वाहिदुल क़हार वटि पहिरियों केस खून जो हलंदो। रब पुछंदो, चङा कम कई या बुरा कम कई, नेकी कमाई या बदी कमाई, नमाज़ पढ़ी या न पढ़ी, ज़िक्र कई या न कई, तो मालदार हुजे ज़कात ॾिनई न ॾिनई, पैसे वारो हुए हज ते ॾिए या न ॾिए, मूं तोखे दौलत ॾिनी हुई, मुंहिंजे मदीने जो दीदार कयो हुई। क़यामत माना पुछाण जी जा, हिसाब किताब जी जा। हाणे हुन पुछो त या रसूलुल्लाह क़यामत कॾहिं थींदी? मदीने वारे साईं फरमायो त मा अअददत लहा, क़यामत जे बारे में पुछण वारा छा ठाहियो अथई, कहिड़ा अमल कया अथई, कहिड़ी इबादत कई अथई? अल्लाह जे ॾाढो पेश थींदे, वाहिदुल क़हार जी कोर्ट में हाज़िर थींदे, उन ॾींहं जे लाइ तो छा ठाहियो आहे, छा तयारु कयो आहे? असां बि चुप थी ख़ामोश थी। साईं फरमायो त मा अअददत लहा, क़यामत जे लाइ छा ठाहियो अथई? चुप ख़ामोश। सरकार फरमायो त मा अअददत लहा, क़यामत जे लाइ तो छा ठाहियो आहे? अर्ज़ कई, या रसूलुल्लाह, न मूं वटि इबादतूं थई, न मूं वटि रियाज़तूं थई, न मूं वटि रातियुनि जा जाॻण थई, न मूं में साले अमल थई, या रसूलुल्लाह मुंहिंजी तव्हां सां मोहब्बत मुंहिंजी अल्लाह सां। सुभान अल्लाह। हिकिड़ी शइ मूं वटि आहे, मुंहिंजी हिन दिलि में तो मदीने वारे सां मोहब्बत, सुभान अल्लाह। तो नबी सां मुंहिंजो प्यार, सुभान अल्लाह। तो सुहिणे हबीब सां मुंहिंजे दिलि जी तार जुड़ियल, सुभान अल्लाह। तो सां मुंहिंजी मोहब्बत आहे। सुभान अल्लाह। मूं वटि ॿियो कुझु न आहे, बसि इहा ऊंची मूं वटि इहा आहे, मुंहिंजो सरमायो इहो आहे जो तो नबी सां मुंहिंजी मोहब्बत। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अल्लाह। मुंहिंजे दिलि जो दिलबर महबूब मोहम्मद सुभान अल्लाह। रहमत जो पीर महबूब मोहम्मद सुभान अल्लाह। को इल्म अमल न को ढंग हिकिड़ी तो दिल माणी जो रंग हिकिड़ी तो दिल माणी जो रंग मूं में ही उमिरि विञाई, कान की तार कमाई। या रसूलुल्लाह, मूं में ही उमिरि विञाई, कान की तार कमाई। मूंखे रावल रीत न आई, मूंखे रावल रीत न आई। लॻी नफ़्स शैतान जी जंग, फिरी तो फिरी तो तिन मान। وسلم عليك يا حبيب الله. ਸੰਭਲੀਆਂ ਤੇ ਹੱਥ ਨੱਚਵੇ, ਸੰਭਲੀਆਂ ਤੇ ਹੱਥ ਨੱਚਵੇ। ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਵੇਖ ਨਾ ਛੱਡੇ। ਸਾਰਾ ਤੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਪਾਏ ਤੇਰਾ ਮੁਖ ਜੀਵੇ ਕੁਰਬਾਨੀ। ਉਹ ਸਾਰਾ ਤੇਰੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਪਾਏ ਤੇਰਾ ਮੁਖ ਜੀਵੇ ਕੁਰਬਾਨੀ, ਤੇਰਾ ਮੁਖ ਜੀਵੇ ਕੁਰਬਾਨੀ। ਉਹ ਤੇਰੀ ਦੀਨ ਕਰਾਂ ਰਜ ਰਜ ਤੂੰ ਸੰਭਲੀਆਂ ਦੇ ਹੱਥ ਨੱਚਵੇ, ਤੂੰ ਸੰਭਲੀਆਂ ਦੇ ਹੱਥ ਨੱਚਵੇ। सरकार फरमाए से छा कयो केड़ा अमल कया आहियूं? अर्ज़ कई या रसूल अल्लाह, मूं वटि त को अमल कोन्हे को। ओ या रसूल। सुभान अल्लाह। ओॾी महिल मुंहिंजे करीम नबी जेके लफ़्ज़ मुबारक फरमाया, से दिल ते लिखण जे साईं फरमायो से अलमर मा मन अहब व अंत मह मन अहबबत। क़यामत जे ॾिहाड़े माण्हू उन सां गॾु हूंदो जंहिंसां जंहिंजी मोहबत हूंदी, उन सां गॾु हूंदे जंहिंसां तो मोहबत रखी। सुभान अल्लाह। तुम्हारा लायक त न, मोहबत लायक त न। कुतुब आलम हज़रत पीर मिठा सिंह रहमतुल्लाह। फरमायो हिकिड़ी बंदियाणी औरत हुई, कुंवारी जा सफाई करण वञी, बादशाह जे महल खे कुंवारी ॾींदी हुई। बादशाह जो जेको शहज़ादो हसीन जमील सुहिणो शहज़ादो, बादशाह जो पुट, उन बंदियाणी औरत जी उन शहज़ादे जे विच में सां दिलि लॻी, आशिक़ थी पियो। हाणे किथे बंदियाणी, किथे बादशाह, दिलि लॻी पियसि, मोहब्बत में मजबूर थी वई। हाणे चए त चई न सघे, बंदियाणी छा चवंदी? बादशाह खे त मां तुंहिंजे आशिक़ थी वियो। पुछी न सघे, चई न सघे, ॻाल्हाए न सघे, दिलि जो हाल ओरे न सघे। पर जितो शहज़ादो लंघंदो हो, उन रस्ते ते वीचारी बीह रहंदी। پئي ڏسندي هئي، اکين مان ڳوڙهن پئي ڳاڙيندي هئي. ڪٿي آل آزاد بادشاهه آزادو، پر عشق محبت دل ۾ لڳي وئي. پوء ائين بيٺي نهاريندي هئي، ڳوڙها پئي ڳاڙيندي هئي. بادشاهه زادو اچي هليو وڃي، تيز اچي سواري تي اچي پيادل وڃي، هن کي نهاري ئي ڪونه. پر هيء ويچاري رستو وٺي بيٺي رهندي هئي. ڪڏهن ڪڏهن شهزادي جي روئڻ ورائي کي ڏسي وٺندو هو. جيڏي مهل ڏسي تيڏي مهل اکين مان لڙڪ پيا وهندا ۽ روئندي هئي. آخر شهزادي جي من ۾ خيال آيو. هڪڙي ڏهاڙي شهزادو بيٺو. هو چيائينس ته مائي تون منهنجي رستي ۾ بيٺي هوندي آهين، ڇو روئندي آهين؟ اڄ ان جي ڳوڙها صاف پئجي ويا ان جو روئڻ. ان جي آزي نيزاري قبول پئجي وئي. شهزادي پڇيو، او مائي، او صفائي واري، منهنجي دروازي تي، منهنجي رستي تي تون بيٺي هوندي آن، روئندي آن، ڳوڙها ڳاڙيندي آن، ڇا سبب آ؟ روئي چوڻ لڳي، شهزادا، منهنجي توسان دل لڳي وئي آ. تون بادشاهه زادو آن، مان مسڪين ڀڳياڻي آهيان. نه حجت آ نه چوڻ جي جاء آ، بس مان مجبور ٿي وئي آهيان. هن جي اها درد سوز واري جيڪا آه هئي، اها جيڪا دانهن هئي، شهزادي جي دل نرم ٿي پئي. شهزادي چيو، جيڪڏهن تنهنجي مون سان محبت آ ته اڄ کان وٺي تون ڀڳتياڻي ناهين، مان توکي پنهنجي راڻي گهر ڌياڻي ٿو بڻايان. حڪم ڏنائين ته اي فقير وارا لباس لاهيو، هن کي مان پنهنجي نڪاح ۾ ٿو هڻيان، پنهنجي گهر ڌياڻي ٿو بڻايان. اها ڀڳياڻي بادشاهه زادي جي راڻي بڻجي وئي. حضرت پير مٺا سائين رحمة الله عليه فرمائيندا، فقير ڪٿي اسان غريب ڪٿي اسان جو نه صورت نه سيرت نه علم نه عمل، ڪٿي الله جو محبوب، ڪٿي مديني واري سائين جو خواب. پر انهي ڀڳياڻي وانگر جيڪو عشق ۾ ڳوڙها ڳاڙيندو آ، حضور جي محبت ۾ لڙڪ هاريندو آ. رسول الله نظر ملا کر کسي ني يارو نظر سي اپنا بنا ليا، نه جاني ڪيسي دکائي نظرين ڪي پل مين اپنا بنا ليا هي. تمهين جدائي مين مر رها هون، هزار حيلي چلا رها هون، خدا ڪري ديکون کو جو دل ميري مين سما گيا هي. سبحان الله. منهنجا دوستو، جيئن اها ڪمذات عورت قبول پئجي وئي، سائين. فرمائيندا توهان ۾ يار سان محبت رکي ٿي ويهندا ڪيو، هڪڙي ڏهاڙي توهان جا لڙڪ به رنگ لاهيندا. شريف جي در تي پڇو ته يا رسول الله قيامت ڪڏهن ٿيندي؟ سائين فرمايو تو قيامت جي لاء ڇا ٺاهيو آ؟ عرض ڪئي يا رسول الله ٻيو ته ڪجهه نه ته توهان سان منهنجي محبت. مديني واري سائين فرمايس المرء مع من احب وانت مع من احببت، قيامت ۾ انسان انهي سان گڏ هوندو جنهن سان ان جي محبت هوندي ۽ تون انهي سان گڏ هوندين جنهن سان تو محبت رکي. اهڙا به ته خوش ٿي ويو، پر ان حديث جو راوي حضرت انس ٿو چوي ته جڏهن به اسان مسلمان ٿياسين، ڪلمو پڙهيوسين، ڪڏهن به اسان کي ايڏي خوشي نه ٿي جيڏي انهي ڏينهن خوشي ٿي جڏهن مديني واري سائين اها خوشخبري ڏني ته المرء مع من احب، قيامت ۾ انهي سان گڏ هوندو جنهن جي توهان سان محبت هوندي. حضرت انس ٿو چوي ته اسان کي خوشي ٿي عيد کان وڏي خوشي ڇو ته منهنجي ابوبڪر صديق سان محبت آ، توڙي جو ابوبڪر جهڙا مون وٽ عمل نه آهن، ابوبڪر جهڙي عبادت، رياضت، زهد، پورهيو مون وٽ ڪونهي، پر محبت منهنجي ابوبڪر سان آهي، منهنجي محبت حضرت عمر سان آهي، حضرت عمر جهڙا مون وٽ عمل ڪونهن ڪي، پر حضور خوشخبري ڏني آ ته جنهن سان توهان جي محبت هوندي ان سان گڏ ويندو. سبحان الله. حضرت انس فرمائن ٿا اسان کي عيد کان وڏي خوشي بندي وارا اسان کي به خوشي آ. اهو ڪو عمل ڪونهي پر اسان جي پير دستگير سان محبت. سلطان واري سائين سان محبت. نه انهن جهڙا عمل هن، نه انهن جهڙي اسان ۾ عبادت رياضت آ، پر ياري ته ملائي ٿا. سبحان الله. ڀلا جي پاڻ نه ملائين ته ياري ۾ شريڪ ته ٿيندا آهيون. سبحان الله. اها به محبت جي نشاني آ. سبحان الله. اها به محبت جي نشاني آ جو ياري شريف ۾ اچون ٿا، سائين جي تعريف ٻڌون ٿا، ڀلا ياري جو لنگر ته کائون ٿا. سبحان الله. سبحان الله. حضور سبحان الله. سبحان الله. وقت جهان آ، پير دستگير. پير دستگير ڪيون زمان. سبحان الله. سبحان الله. او ٻڍڙيء جو جنهن پهرو تاريو، الله ٻڍڙيء جو جنهن پهرو تاريو، او قبر مان ڪامل مردو جياريو، سيد سو سلطان آ، سيد سو سلطان آ، پير دستگير محبوب سبحان الله، منهنجو پير دستگير او ڪامل مرشد قطب رباني، او بند بندي فيض روحاني، جو احسان آ، الله جو منهنجو پير دستگير ماڻهوء جو ير ڀاڳ ڀلايو، مرشد جنهن جو بغداد. سبحان الله. مرشد جنهن جو بغداد آيو، مولا وڌايو مان. झिकणिया। सुभान अल्लाह। मुर्शिद सो मेरे वाला। सुभान अल्लाह। मुर्शिद सो मेरे वाला। पीर दस्तगीर। पीर दस्तगीर। कयूम ज़मानुआ, कुतुब जहानुआ, मुझो पीर दस्तगीर। सुभान अल्लाह। ॿुधा, इहो अमल अथव। नमाज़ अमल आहे, रोज़ो अमल आहे, हज अमल आहे, तीअं अलाह जे वलियुनि सां मोहबत रखणु इहो बि अमल। जीअं दुनिया में माण्हू पंहिंजो हक़ वठण जे लाइ कोशिशि कंदो आहे, मुंहिंजो हक़ मूंखे मिले। सुभान अल्लाह। मिसाल, तव्हांजी ॿनी ते केरु कब्ज़ो करे वञे, चुप करे वेहंदव? जवाब ॾियो। ॿनी तव्हांजी, प्लाट तव्हांजो कब्ज़ो करे वञे, MPA, MNA, वॾेरो, सरदार, चङो मुड़ुसु, पुलिस, थानो, जज, कोर्ट, भॼ ढुक कंदा पंहिंजो हक़ वठण जे लाइ। मदीने वारो साईं थो फरमाए त जीअं दुनिया में माण्हू पंहिंजे हक़ वठण जे लाइ कोशिशि कंदो आहे न, तीअं क़यामत जे ॾिहाड़े वलीअ तुंहिंजे मुरीदनि खे छॾाए। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। और मुर्शिद पंहिंजे मुरीदनि खे बेशक। सुभान अल्लाह। अलाह में ॾाढी कंदो, ही मुंहिंजा मुरीद आहिनि। सुभान अल्लाह। मौला, हे मूंसां मोहबत रखण वारा। إنهم كانوا يصلون معنا ويحجون معنا ويصومون معنا। मौला, इहे असां सां गॾु नमाज़ पढ़ंदा, रोज़ा रखंदा, सुभान अल्लाह। असां सां गॾु मदीने हलिया। सुभान अल्लाह। सिफारिश कंदा, छॾाईंदा, पाण सां गॾाईंदा, जन्नत में वठी। सुभान अल्लाह। अलाह वारनि सां मोहबत रखिजे या उन्हनि सां दुश्मनी रखिजे? मोहब्बत रखिजे, मोहब्बत रखिजे। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह। या हबीब अल्लाह, सल्लल्लाहु अलैहि या रसूल अञा मोहबत सां सल्लल्लाहु। इमाम तबरानी मुअजम कबीर में रिवायत आंदी आहे, हज़रत अबू उमामा असहाबी रिवायत थो करे, मदीने वारे साईं फरमायो, من أهان لي وليا فقد باشرني بالعذاب। जेको मुंहिंजे वलीअ सां खेस थो करे न, इन सां मां रब जंग जो ऐलान कयो। जेको मुंहिंजे वलीअ सां दुश्मनी थो रखे, मुंहिंजे दोस्त सां दुश्मनी थो रखे, उन सां मां रब जंग जो ऐलान कयो। لن تدرك ما عندي إلا بأداء ما افترضت عليك। साईं फरमाए त अल्लाह थो फरमाए त मुंहिंजो ॿान्हो वली तॾहिं थींदो आहे, मूंखे क़रीब तॾहिं थींदो आहे, मूंखे वेझो तॾहिं थींदो आहे, जेके ॻाल्हियूं हुन ते फ़र्ज़ कयूं अथमि, उहे अदा कंदो आहे। पंज वक़्त नमाज़। हज फर्ज़ थियो त हज अदा कंदो, ज़कात फर्ज़ थी ज़कात ॾींदो, रमज़ान ईंदो रोज़ा रखंदो, अल्लाह जो ज़िक्र कंदो, चङा कम कंदो। इहो रस्तो आहे मुंहिंजे विलायत जो, मुंहिंजे दोस्ती जो। वली उहो न आहे जेको भंग पीए, चरस पीए, मवाली आहे, मकान में वेठो आहे, इहो वली न आहे। वली उहो आहे जेको मस्जिद में ईंदो आहे, अल्लाह जो ज़िक्र कंदो आहे। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। वला यज़ालु अब्दी यतहब्बबु इलैया बिन्नवाफिल। जेको बानो हमेशह नफ़िल पढ़ंदो रहंदो, नफ़िल पढ़ंदो रहंदो, नफ़िली इबादत कंदो रहंदो, बानो मूंसां मुहब्बत रखंदो, मां इन सां मुहब्बत पढ़ंदे पढ़ंदे इहो बानो मुंहिंजो महबूब थी वेंदो, मां रब इन जो महबूब। जॾहिं नफ़िल कसरत सां पढ़ंदो, हत्ता उहिब्बू, एसी ताईं जो मां अल्लाह इन बाने सां मुहब्बत रखण लॻंदो आहियां। सभिनी माण्हुनि मां मूंखे इहो वणंदो। मिसाल ॻाल्हि खे सम्झाइण जे लाइ हे मूंखे ॾाढो थो वणे। मुरीद सॼा खोड़ सारा मुंहिंजा हज़ारे मुरीद आहिनि, हज़ारे जमायत, पर हे मूंखे ॾाढो वणे। वेझो वेठो आहे, मूंखे ॾिसां थो दिलि ख़ुशि थी थिए। अल्लाह फरमाए थो, 12 त हड़ ई मुंहिंजा बाना आहिनि, पैदा कया आहिनि, मां खारायां, मां पीआरियां, मां रोज़ी वसायां, हड़ ई मुंहिंजा बाना आहिनि। पर जेको घणा नफ़िल पढ़ंदो रहे, पढ़ंदो रहे, मूंखे ॾाढो वणी, मूंखे ॾाढो प्यारो लॻंदो। पोइ जॾहिं इहो मूंखे प्यारो लॻंदो आहे, فأكون قلبه الذي يعقل به، मां रब हुन जी दिलि बणिजी वेंदो आहियां, जंहिं दिलि में सोचींदो आहे। ولسانه الذي ينطق به، मां रब हुन जी ज़बान बणिजी वेंदो आहियां, जंहिं ज़बान सां ॻाल्हाईंदो आहे। وبصره الذي يبصر به، मां रब हुन जी अखि बणिजी वेंदो आहियां, सां ॾिसंदो आहे। सल्लल्लाहु وبصره الذي يبصر به، मां रब हुन जी अखि बणिजी वेंदो आहियां, जंहिं अखि सां उहो मुंहिंजो वली ॾिसंदो आहे। मां उन जा कन बणिजी वेंदो आहियां, जन कननि सां ॿुधंदो आहे। मां रब हुन जी दिलि बणिजी वेंदो आहियां, जंहिं दिलि सां सोचींदो आहे। وإذا سألني أعطيته، जॾहिं इहो मूंखां कुझु घुरंदो आहे त मां ॾेई छॾींदो। पंहिंजे लाइ न, पर जंहिंजे लाइ घुरंदो। मुंहिंजो प्यारो, मुंहिंजो वली पंहिंजे लाइ घुरे त बि ॾियांसि, पर पंहिंजे मुरीद। पोइ असां तॾहिं वञी मुर्शिदनि वटि दुआऊं, उन्हनि सां अल्लाह जो वाइदो थियल आहे, उन्हनि सां अल्लाह। ॾाढो इक़रार थियल आहे, कहिड़ो? वइज़ा सअलनी आतैतुहू, इन वलीअ सां मुंहिंजो वाइदो आहे, जेका शइ घुरंदो सा ॾींदो। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। पोइ पीरान पीर जी ॻाल्हि अॻे बि ॿुधाई त मां वरी अॼु वरी थो ॿुधाई। आई पीरनि जे पीर दस्तगीर वटि, साईं औलाद कोन्हे, ॾाढी सिकायल आहियां, दुआ घुरो रब पुट ॾिए। साईं फरमाए, मां सुभाणे अचे ॾिसां, लोह महफ़ूज़ में लिखियल आहे तुंहिंजे लाइ। सुभान अल्लाह। ॿिए ॾींहुं माई आई, साईं फरमाए, मां लोहे महफ़ूज़ में मुक़द्दर में तुंहिंजे लाइ पुट लिखियल ई न आहे। माई चवंदी, जे लिखियल हुजे हा त पोइ तोॾे छो अचां? लिखियल हुजे हा त पाणे घर वेठे मिले हा न। तो वटि जो आई आहियां, न आहे लिखियल त बि वठी ॾे न। माई ॻाल्हि वॾी कई न। माई जी ॻाल्हि में वज़न आहे, माई जी ॻाल्हि में वज़न आहे। साईं, जे लिखियल हुजे हा त घर वेठे पाणे मिले हा, पाणे ॾे हा, तोॾे छो अचां? सुहिणे अब्दुल क़ादिर जीलानी दुआ जा हथ कया, मौला, हिन माई मुरीदणी जे पुट ॾे। सुभान अल्लाह। अल्लाह चयो, अब्दुल क़ादिर, तो रोज़ महफ़ूज़ में ॾिठो न, हिन नसीब में पुट ई कोन्हे, थो चई, मालिक भला तो पुट ॾी। सुभान अल्लाह। अल्लाह चयो, हिन जे नसीब में हिकिड़ो पुट न आहे, तूं वरी ॿ थो घुरी थी, मां हिनखे टे ॾी। सुभान अल्लाह। अल्लाह चयो, हिन जे मुक़द्दर में हिकिड़ो न आहे, तूं वरी टे थो घुरी, मौला। सुभान अल्लाह। ओ अब्दुल क़ादिर, हिन जे मुक़द्दर में हिकिड़ो न आहे, तूं चार कीअं थो घुरी? अर्ज़ कई, मौला भला पंज पुट। सुभान अल्लाह। अल्लाह चयो, हिन जे नसीब में हिकिड़ो पुट न आहे, तूं पंज थो घुरी, मौला भला छह पुट ॾीस। अल्लाह चयो, अब्दुल क़ादिर, हिन जे नसीब में हिकिड़ो न आहे, तूं छह कीअं पियो घुरी? अर्ज़ कई, मालिक, तुंहिंजे ख़ज़ाने में खोट न आहे, सत पुट ॾी। सुभान अल्लाह। अल्लाह चयो, अब्दुल क़ादिर, तुंहिंजे सदके सां सत पुट ॾिना। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। रब थो फरमाए, वइज़ा सअलनी आतैतुहू, जॾहिं मुंहिंजो वली मूं वटि सुवाल कंदो आहे, कुक झलींदो आहे त मां ॾींदो। रब ईअं न चयो त हुनखे पंहिंजे लाइ घुरे त ॾींदोसांसि, न, कंहिंजे लाइ बि घुरे। ऐं कामिल मुर्शिद उहो अथव जेको पंहिंजे लाइ घटि घुरंदो आहे, मुरीदनि जे लाइ। सुभान अल्लाह। बेशक। सुभान अल्लाह। और रब फरमाए, वइज़ा इस्तनसरनी नसरतुहू, जे मुंहिंजो उहो वली मूंखां मदद घुरंदो आहे त मां रब हुन जी मदद ज़रूर कंदो आहियां। सुभान अल्लाह। अॻिते हदीस जा आख़िरी लफ़्ज़ अजीब आहिनि, अहब्बु इबादत अब्दी इलैया अन्नसीहा। सुभान अल्लाह। माना जेके इबादतूं करे थो, फर्ज़ी नफ़ली या जेकी बि इबादतूं करे थो, उन्हनि में भले में भली इबादत जेका मूंखे वणंदी आहे, मूंखे प्यारी लॻंदी आहे, उहा आहे ॿिए जी ख़ैर ख़्वाही करणु, सुभान अल्लाह। ॿिए जो भलो चाहणु, ॿिए खे नसीहत करणु, सुभान अल्लाह। ॿिए जो दुख भाई थियणु, सुभान अल्लाह। ॿिए जे ग़म खे ॾिसी पंहिंजे दिलि में महसूसु करणु। सुभान अल्लाह। ॻाल्हि सम्झी? सुभान अल्लाह। ॿिए खे ॾुख ॾिसे न, ॿिए जे पेर में कंडो लॻे त चवे थी, इन खे कंडो न लॻो, इहो मूंखे लॻो। पोइ उन जी मदद करे भला, जे मदद नथो करे त उनजे लाइ दुआ घुरे। सुभान अल्लाह। अॼु जेकॾहिं फ़लस्तीन जे मुस्लमाननि खे तकलीफ़ पहुती आहे, हर को वेठो थो ॾिसे टीवी ते, उन्हनि जा बचड़ा गभा गभा था थियनि, जिस्म टुकड़ा टुकड़ा, घर जे मथां मींहं वांगुरु बारूद वसे थो पियो, त हिकिड़ी घड़ी फ़ारिग न आहे जंहिं ते ज़ालिम बम नथा वसाइनि। असां ॿियो त उन्हनि जी मदद नथा करे सघूं, पर दुआ त घुरी सघूं था। साईं फरमाइनि था, भले में भली इबादत जेका मूं रब खे वणंदी आहे, उहा ॿियनि सां हमदर्दी करणु, ॿियनि जी ख़ैर ख़्वाही करणु, कंहिंजे ॾुख भाई थियणु, कंहिंजे दर्द लाहिण जी कोशिशि करणु। भला ॿियो कुझु न करे सघे त मुस्लमान जे लाइ दुआ वेही घुरे। साईं फरमाइनि था, अद-दुआउल ग़ाइब लिल-ग़ाइब असरउ लिल-इजाब। पर उठ जेको ॿिए जे लाइ दुआ थो घुरे, इहा दुआ अल्लाह वटि जल्दी क़बूल पइजी वेंदी। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। देरि न लॻंदी। मिसाल, मां वेठो आहियां मातिरी में, तव्हां वेठा आहियो दुर्गा। सुभान अल्लाह। तव्हां हिते मुंहिंजे लाइ दुआ घुरो। इंशाअल्लाह। करमला जी पारत। मां मातिरी मां वेही चवां, मौला तुंहिंजे ॻोठ वारनि जी पारत। साईं फरमाइनि था, इहा पर पुट ॾिसे बि कोन थो, हुनखे ख़बर बि कोन्हे, पर पुट जेका दुआ घुरे थो, यकदम अल्लाह वटि क़बूल। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। मां तव्हांजे लाइ दुंबे वारा रोज़ दुआ घुरंदो। अल्लाह। अल्लाह जे घर में कसम कसमी ॻाल्हि आहे, मां दुंबा ॻोठ वारनि जे लाइ रोज़ दुआ घुरंदो। सुभान अल्लाह। तव्हां जे घुरंदा आहियो, मुंहिंजे लाइ घुरंदा आहियो। घटि था ॻाल्हायो। तव्हां मुंहिंजे लाइ दुआ घुरो, मां तव्हांजे लाइ दुआ घुरंदुसि। ऐं ख़ुसूसन फ़लस्तीन जे लाइ, उन मज़लूम मुस्लमाननि जे लाइ ज़रूरु दुआ घुरंदुसि। ॿिए जी हमदर्दी, ॿिए जी ख़ैरख़्वाही, ॿिए जो ॾुख भाई थियणु, रब फरमाए थो, अहिड़ो को बि अमल न आहे जेको मूंखे प्यारो लॻे, ऐं इन अमल वारे खे मां पंहिंजो वली बणायां। सुभान अल्लाह। जेको ॿिए जी ख़ैरख़्वाही करे, हमदर्दी करे न, इन खे मां रब पंहिंजो दोस्त, पंहिंजो वली बणाए। सुभान अल्लाह। जे चाहियो त अल्लाह वटि प्यारा थी वञो न, त ख़ुदा जी ख़ल्क़ सां माफ़, शफ़क़त, ॿिए जो अहसासु रखो। कंहिंजे ॾुख खे ॾिसी खिलो न, टहक न ॾियो। उन जे ॾुख ऐं ग़म खे ॾिसी कंहिं ते मज़ाक या ठठोल न कयो, बल्कि उन जे लाइ हमदर्दी इख़्तियार कयो, हद ॾोखी बणिजो। उन ॿिए मुस्लमान भाउ जे लाइ तव्हां पंहिंजे दिलि में रहम, तरस, बाज, हया पैदा कयो, अल्लाह तव्हांखे पंहिंजे दोस्ती जो शरफ़ ॾींदो। सुभान अल्लाह। कंहिंखे धक हणी, कंहिंजी गिला करी, कंहिंजी ग़ीबत करी, कंहिंखे ईज़ा पहुचाई, कंहिंखे गार ॾी, कंहिंखे घटिया लफ़्ज़ ॻाल्हाई, इहो मोमिन जो शान न आहे। मोमिन नमाज़ थो पढ़े पियो न, उनजे अॻियां लंघणु बि हराम, अॻियां लंघणु बि जाइज़ न। साल बीठा हुजो, भली बीठा हुजो, पर नमाज़ी जे अॻियां न लंघो। हाणे माण्हुनि खे ख़बर न आहे, नमाज़ी बि नमाज़ पिया था पढ़नि, हे अॼु हलंदा था। मिठा, ॿिए जो ख़्यालु कयो, इहो अमल अल्लाह वटि मक़बूल ऐं मंज़ूर। ॾिसो, हज़रत पीराने पीर दस्तगीर महबूब सुभानी गौसे समदानी सैयद अब्दुल क़ादिर जीलानी फरमायो त माण्हू सुठो ताम रिधे पचाए भलो ताम खाईंदा आहिनि त ख़ुशि थींदा आहिनि। तुम्हें वो वारा घर में बिरयानी ठाहींदे ख़ुशि थींदा आहिनि, भली घर वारी खाईंदो ख़ुशि थींदो। सैयदना अब्दुल क़ादिर जीलानी थो फरमाए त भलो ताम ठाहे ॿियनि खे खाराईंदो आहियां तॾहिं ख़ुशि थींदो। सुभान अल्लाह। दुनिया जा माण्हू खाईंदा आहिनि त ख़ुशि थींदा आहिनि, पीरनि जो पीर फरमाए थो ॿियनि खे खाराईंदो आहियां तॾहिं ख़ुशि थींदो। हमदर्दी, ॿिए जो ख़्यालु, इहा शइ विलायत जे दर्जे ते पहुचाए। जेके पीरनि जे पीर जा सच्चा मुरीद आहियो, दस्तगीर जा सच्चा मुरीद, ॿिए हमदर्दी कंदव, ॿिए ख़ैरख़्वाही कंदव, ॿियनि सां भलाई चङाई कंदव, ऐं दस्तगीर जो मुरीद कॾहिं नमाज़ न छॾींदो, कॾहिं नमाज़ न छॾींदो। जेके पीरनि जे पीर जा मुरीद आहियो, अहद कयो त नमाज़ न छॾींदो। जेके लाल जा मुरीद आहिनि, उन्हनि खे जी। ڪنهن پيرن جي پير جا مريد ڪي وري پنهنجي زال جا مريد. پوء ان زال جي مريد تي ميار ڪونهي، باقي جي دستگير جو مريد آهين پنج وقت انشاء الله. انهيء واري سائين جي سنت شريعت تي عمل ڪر، هتي به واه واه هتي به واه واه، ٻنهي جهانن جي ڀلائي. آمين.